पास अयलै तऽ कहलकै, अरे बेटा, हमहूँ सोचै छियै कि एगो हम फिल्म बनैयै। की बात करै छो चचा? ई तो बहुत बढ़िया बात छै। अरे, हमे कहानी लिखवैले छियै जावेद से। के? जावेद अख्तर बॉलीवुड के? अरे नहीं, हमर गाँवो में एगो टेलर छिकै, जावेद टेलर। बहुत अच्छा कहानी लिखै छै। सोचलियै, कहानी लिखवाय दै छियै। तऽ अच्छा, गाना केकरा से गबैले छो? आ गाना हमर लता दीदी से गबैले छियै। लता दीदी, लता मंगेशकर? आ नहीं नहीं नहीं, हमर गाँव के दूर के एगो दीदी छलै, वही गाना गाय छै शादी बियाह में, ओकर है से गबैले छियै। अब फिल्म कैसन छै? पहले फिल्म में केकरा रखलो हीरो में? मुकेश मंडल के रखी लेबो की? नहीं नहीं, मुकेश मंडल तऽ खाली पारिवारिक फिल्म बनबै छै। आ हमे सोचले छियै, एकदम कॉमेडी रोमांटिक फिल्म बनैयै। की बात करे छो? कैसन फिल्म? अब फिल्म बनले, खुद डायरेक्टर, खुद प्रोड्यूसर, खुद कैमरामैन। अब फिल्म बनले, क्या सीन छै कि राइटर जी के केना लिखले छै फिल्म, आइयो मिमिक्री के माध्यम से बतबै छै। शाहरुख खान के लेलके, कास्ट करलके अंगिकाम फिल्म के। किस तरह से? सबसे पहला सीन सुनिए। अरे, हमार इंतजार तो 11 गांव के लड़की सब करी रहल छै, मगर हमार गांव में आयल मुश्किल ही ना नामुमकिन छै। अरे पूछो काहे? अरे पूछो ना भोला सर जी, काहे? अरे काहे कि अभी हम खेतों में गेहूं काटी रहल छी। ना मोहब्बत के जिक्र जिक्र होते, ना मोहब्बत के बात होते। आखिर मोहब्बत जिकरा से भी होते, भूसा रखला के बाद होते। अब मोहब्बत हो गए, दूसरा सीन जब होले तो रवि किशन साहब ने ओकर हुलिया देखी के बोललके, ए बाबू, कथी तो जगह निकल छले? आ तोहार हुलिया देखे तो हमरा के लागे छै कि तोरा के ना प्यार हो गेलो। बाबू, काहे की जिंदगी झंड छै, फिर भी घमंड छै। पता न कैसन छै लड़की, कैसन छै लड़की। अब वो शाहरुख खान बल्ले बोले छै लड़की के बारे में, अरे कुछ तरह का रुतबा पर ना जाने कहे शर्माबे छले। अरे कुछ तरह कर रुतबा पर ना जाने कहे शर्माबे छले। एक दिन हंसले तो पता चलले कि विमल पान मसाला गुटखा खाबे छले। और जब भी हमरा से मिले छले तो सिर्फ एक ही बात कहे छले, का हो विमल पान मसाला, दाने दाने में केसर का स्वाद। Thank you. ताली बजाइए आप लोग। ताली बजाएंगे ना तो कलाकारों को जोश होता है। ठीक है, आइए। हम लोग बच्चे लोग देखे छियै, मोटू पतलू सुनै छियै ने?